जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। कवर्धा सड़क हादसा म मृतक मन के 24 लइका ला विधायक भावना बोरा लीन गोद, शिक्षा अउ रोजगार के लीन जिम्मेदारी। मेडिकल स्टूडेंट ह रायपुर एम्स के हॉस्टल म करिस खुदकुशी, इंटर्नशिप म फेल होए म रहिस डिप्रेशन म, दवा के ओवरडोज लेके हे आशंका। छत्तीसगढ़ म आगे 4 दिन टेम्परेचर म बदलाव नइ होही। दोपहर 12 ले 4 बजे के बीच घर ले निकले ले बचे, कुछ जिलन म बूंदाबांदी के हे आसार। मोदी के आज दिल्ली म रैली, 7 सीट बर 25 मई के होही वोटिंग। काली वाराणसी म बोले रहिन, पहिली मां गंगा ह बुलाइस, अब गोद लिए। लोकसभा चुनाव 2024 म पश्चिम बंगाल म भाजपा नेता मिथुन चक्रवर्ती के रोड शो म पत्थरबाजी होइस, कांच के बोतल घलो फेंके गिस। राजस्थान, हरियाणा म पारा 47 डिग्री पार, दिल्ली, यूपी संग तीन राज्यन म हीट वेव अलर्ट, केरल अउ कर्नाटक म भारी बरसा के आसार। पुणे के उजनी डैम म नाव पलटिस, छह लोगन लापता, रेस्क्यू ऑपरेशन जारी। मुंबई होर्डिंग हादसा म एक अउ झन के होइस मौत, अब तक 17 लोगन के मौत होइस हे, 74 जख्मी, जांच बर एसआईटी के गठन होइस। लखनऊ म पुलिस अउ बदमाश मन के बीच मुठभेड़, एक बदमाश के पैर म लगिस गोली। दिल्ली मेट्रो म सीएम केजरीवाल ला धमकी भरे मैसेज लिखे वाले शख्स ला गिरफ्तार करे गे। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।